우리가 많이 가는 거 아니구나. 그럼 미니모가 계속 버티는 게 아니라 어렵거든. 그래서 달력이 아니고 નજાણી ଡାଲି ହେଇଛି ହଁ ଆଉ ଖଟା ହେଇଛି ଯୋଉ କଣଟି କି ଖଟା ଖଟା ହେଇଛି ବା ଓଉ ଆଉ ବିଲାତି ଆଉ ହଉଛି କଣଟି କରବନ୍ଦା ଆଉ सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वाङ्गशुचिहस्त प्रख्याल्य ओम श्री विष्णवे नमः श्री विष्णवे नमः पापहं पापकर्माहं पापात्मा पापसंभवत्राहिमां कुण्डलिकाख्यं सर्वपाप हरे हरे सर्वक्लेश हरे हरे सर्वदुःख हरे हरे अपवित्रो पवित्रो वा सर्वावचङ्गते वा स्मरे कुण्डलिकाख्यं सवाभ्यागन्तरं आत्मधारिणे विरंचि नारायण शंकरात्मने विरंचि नारायण शंकरात्मने विरंचि नारायण शंकरात्मने ओम ह्रींस मार्तन भैरवाय विरंचि नारायणाय स्वर्गं स्वाहा ग्रामदेवादेव्यो स्वर्गं स्वाहा रामचंद्राय स्वर्गं स्वाहा महावीराय स्वर्गं स्वाहा कंकेश्वराय स्वर्गं स्वाहा हं हनुमंताय स्वर्गं स्वाहा प्रधान देवता राधा कृष्णाय स्वर्गं स्वाहा ओम नमो सूर्याय सहस्रभानविनो श्वानरजात वेदसे त्वमेव चार्घ्य प्रतिगुण्ण देव देवादिदेवाय नमो नमः विरंचि नारायणाय अर्घ्य स्वाहा ग्रामदेवती महावीराय स्वर्गं स्वाहा गंगेश्वराय स्वर्गं स्वाहा रामचंद्राय स्वर्गं स्वाहा प्रधान देवता राधा कृष्णाय स्वर्गं स्वाहा नमो सवित्रे जगदे नमो सवित्रे जगदे चक्षुषे जगत् प्रसूति चितिनाशहे सवे त्रयीमयाय त्रिगुणात्मधारिणे विरंचि नारायण शंकरात्मने विरंचि नारायण शंकरात्मने विरंचि नारायण शंकरात्मने जन्माण्डलादीप्तिकर विशाल रत्न प्रभति ब्रह्मणादिरूपं दारिद्र्य दुःख क्षयकारणं च दारिद्र्य दुःख क्षयकारणं च पुनातु मां तत्सवितुर्वरेण्यं पुनातु मां तत्सवितुर्वरेण्यं पुनातु मां तत्सवितुर्वरेण्यं जन्माण्डलदेव गणेषु पूजिता विप्रे स्तुति भावन भक्ति सूर्य पुनातु मां तत्सवितुर्वरेण्यं पुनातु मां
सवितुर्वरेण्यं पुनातु मां तत् सवितुर्वरेण्यं जन्मण्डल ज्ञान घनत्वगम्य त्रैगुणपूज्य त्रिगुणात्मरूपं समस्ततेजो मय दिव्यरूपा समस्ततेजो मय दिव्यरूपं पुनातु मां तत् सवितुर्वरेण्यं पुनातु मां तत् सवितुर्वरेण्यं पुनातु मां तत् सवितुर्वरेण्यं धर्ममार्गे जेपे मते विक्रमारि गपुपतिते हे ब्रह्म तनुरे पुमरामुतये हरवनि कोइरो सत्य ब्रह्मण रूपधारी विष्णु संगे भदपरे जेपे मारिवे युद्धे मते मतम धन्य के जगते श्री सुखवाच हे मंदा सोनी वाली मुखे प्रभुता जी पाई देखा रहियो ना कला मीन मते केसु पडछि आयो परे ଦେଖନ୍ତୁ ଘୁଗୁନି ଉପମା ପୁଣି ମିଳିଗଲାଣି ସକାଳୁ ସକାଳୁ ଖାଇଦେବା ଖାଇଦେଇକି ପଳେଇବା କାମରେ। ଡାଲି ହେଇଛି, ଖଟା ହେଇଛି। ରୁହ ପଚାରିମି ପଚାରିନି ପଚାରିମି କଣ କଣ ହେଇଛି? ଡାଲି ହେଇଛି, ହଁ ଆଉ ଖଟା ହେଇଛି, ଯୋଉ କଣଟି କି ଖଟା? ଖଟା ହେଇଛି ବା ଓଉ ଆଉ ବିଲାତି ଆଉ ହଉଛି କଣଟି କରବନ୍ଦା କରବନ୍ଦା ଆଉ ସେ ମିଶିକି ପଡିକି ଖଟା ହେଇଛି। ନା ନା ଡାଲି ଖଟା ତ ଗଲା। ଆଉ ଆଉ ଯୋଉ ଦହି କଡି ହେଇଛି। ଆଉ ଏଟା କଣ ହଉଛି? କୋବି ତ ବନ୍ଧାକୋବି ବନ୍ଧାକୋବି ତରକାରୀ। ଭାତ ନୁହେଁ, ଭାତ କହିବନି ଅନ୍ନ ବାସ୍।